प्यारे इस्लामी भारो, कीनो यानी बुक्स हिकु मोहलिक यानी हलाक कंदड़ बातिनी मर्ज़ आहे जंहिंमें मुब्तला थियण वारो दुनिया ऐं आख़िरत जो नुक़सानु खणंदो आहे। इन जे मुज़िर यानी नुक़सानु ॾींदड़ असरात खां आस पास वारा माण्हू बि बची न सघंदा आहिनि। ईअं इहा बीमारी आम थी करे मुआशिरे जो सुकून बर्बादु करे छॾींदी आहे। ख़ानदानी दुश्मनियूं शुरू थी वेंदियूं आहिनि। हिक ॿिए जे ख़िलाफ़ु साज़िश करणु, ज़लील ऐं रुस्वा करणु ऐं माली नुक़सानु पहुचाइण जी कोशिशि कई वञे थी। पंहिंजे मुस्लमान भाउ जी ख़ैर ख़्वाही करण बदिरां उन खे तकलीफ़ पहुचाइण जी कोशिशि कई वञे थी। इन जे ख़िलाफ़ु साज़िशूं कयूं वञनि थियूं जंहिंसां फितनो ऐं फ़साद पैदा थींदो आहे। अॼुकल्ह इन जा मिसाल मुआशिरे में आम आहिनि। अल्लाह ताला असां सभिनी खे इन ई हलाक कंदड़ बीमारीअ खां बचाए। आमीन बिजाह नबी आमीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मज़ीद जेकॾहिं इन बुक्स कीने खां बचणु चाहियो था, इन जी मज़ीद तहक़ीक़ करणु चाहियो था, इन जो इल्मु सिखणु चाहियो था ऐं इन बीमारी खां बचे ऐं कहिड़े तरीक़े सां इन बीमारी खां पंहिंजे पाण खे बचाए इन जो इलाजु चाहियो था त मकतबतुल मदीना खां अव्हां खे बुक्स यानी कीने जे हवाले सां हिकु रिसालो मिलंदो जंहिंमें आयात करीमा, अहादीस करीमा ऐं बुज़ुर्गनि जे अक़वाल सां सम्झायो वियो आहे त हीउ कहिड़ो वॾो मर्ज़ु आहे, बातिनी मर्ज़ु आहे जंहिंजी हलाकतूं घणियूं आहिनि। अल्लाह करीम असांखे इन बातिनी मर्ज़ खां बचण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। सिंधी सोशल मीडिया पेज खे लाइक कयो, फॉलो कयो ऐं शेयर कयो।